Hello, hello. Mic वाले भैया, मैं निवेदन करना चाहत हूँ, ज्यादा कम ज्यादा मतलब मत करबे, थोड़ा सा हमर प्रस्तुति में थोड़ा सा बेकार हो जाता है। जतकी मांगे ओतकी दे दे। हेलो, हेलो, थोड़ा थोड़ा खोल दे। हाँ, मोर खंगे हे वो। का खंगी रे? मोर बाई खंगे हे। चल हट। ए बिलवा ह पगला गे का ओ? का हमर आदमी नहीं होही रे? त मैं जानत हूँ। चल, तो कितना? देखे संगवारी हो, कइसे टूरी मन ला डरवा के भगा देथे। Power, power. अरे दादा रे, अरे कते डहन मारे के पीटा चलत हे। खैर, खैर, मोला चल के देखना चाहिए, कते डहन मारे के पीटा चलत हे। अरे दादा रे, अरे कते डहन ले बोचक दिया रे। अरे रहा रे बेटा, आज तो तोला पा ले लूं। अरे तोला मारे बिना छोड़ों नहीं जी। ये। अरे, अरे अविनाश भाई तैं, अरे जोहार ले जी। अरे जोहार ले भैया। अरे जोहार ले भैया। जोहार ले जी। बाप रे लेड़गा, ले देखे लेड़गा ला। मैं मस्त बिकट दिन संगरे करके जोहार ले कथों, त तैं डोहार ले कथस रे। अरे भैया। हाँ? भैया राम राम नहीं कथे जी। अरे हाँ भैया, राम राम। जय राम भैया। अरे सुनत हस अविनाश भाई? हाँ जी। अरे कहाँ थस, कहाँ जात हस जी? मैं तो इही गांव में घूमत हूँ भैया। अरे इही गांव में घूमत हस? हाँ जी। अरे सुनत हस अविनाश भाई? हाँ भैया। अरे धन्य मोर भाग, जे मानव तन ला पाए हन जी। पाए हन जी। अरे सुनत हस अविनाश भैया? हाँ भैया। अरे धन्य मोर भाग, जे मानव तन ला पाए हन जी। पाए हन जी। अउ होइस हमर प्रभु के असीम कृपा। हाँ। ते मानव तन ला पाए हन, ये चार गंगा के दर्शन ला देखत हन आज भैया। भैया। हाँ। ये मन गंगा जी। अरे हाँ जी, ये मन गंगा ए। अउ कस भैया। काय जी? यहू मन गंगा जी। अरे हाँ जी, यहू मन गंगा ए। त भैया। काय जी? गंगा मन घलो सलवार सूट ला पहिरथे भैया। ए! हात रे लेड़गा। अरे, ये समाज में बैठे नाम रूपी गंगा हे मोर भाई। अइसे भैया? हाँ। सुनत हस भैया? हाँ भैया। एक हफ्ता होगे मोर नहाए। हाँ। आज ही गंगा में नहा लेथों भाई। अरे, ते कदे गंगा में कूदे बर जावत हस जी? इही गंगा में भैया। अरे सुनत हस ना भाई? हाँ। अरे कूदे वाले गंगा नोहे भाई। हे त भैया? अरे सुनत हस? हाँ। अरे जेन गंगा के मैं बात करेंव ना, अरे वो गंगा ते समझ नहीं पाए ना भाई। नहीं समझेंव। अजी गंगा तीन प्रकार के होथे। कइसे भैया? ये जो ते अभी नहाए बर जात रहे ना, हाँ। ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। हाँ भैया। अउ दूसर गंगा वो, हाँ। जे गांव के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन हा अपन तन के मैला धोए बर जेन नदी नरवा में जाथे ना भाई। जाथे भैया। अरे वो दूसर गंगा हे। अउ तीसर गंगा जी? अरे वाह, ते मोला तीसर गंगा ल पूछत हस जी। हाँ भैया। अरे तीसर गंगा वो आय जी। हाँ। जब हमर मानव रूपी तन हा मुक्ति पा जाथे ना भाई। पाथे भैया। तो हमर अस्थि ला ठंडा करे बर जेन राजिन जेन गंगा में लेगथे ना। लेगथे भैया। अरे वही तो तीसर गंगा हे जी। वाह भैया, आज मोला ज्ञान के बात बता दे भैया, पाँव परत हों भैया। भाई, फेर सुनत हस ना भाई। हाँ भैया। अगर ये भवसागर ल अगर पार होना हे ना, होना हे जी। तो भगवान के भजन कीर्तन करे ल पड़ही ना। अरे बिल्कुल भैया। तो सुनत हस? हाँ। मैं मस्त ध्यान लगा के भजन कीर्तन करत हों, तेहा ध्यान लगा के सुनबे। अरे बिल्कुल भैया। बोलिए काली मैया की जय। दुर्गा मैया की जय। सदा भवानी दाहिने, सदा भवानी दाहिने, सन्मुख रहे गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे मोर भैया, ब्रह्मा विष्णु महेश जी। सुनत हस भैया, अरे धन्य मोर भाग जो हमन ये गांव में हन जी। ले देखे लेड़गा ला, मैं मस्त ध्यान लगा के सुनबे बोलेंव, ते ध्यान लगा के सुतत हे। अविनाश, अरे अविनाश, अरे, ए, वाह, वाह, या, अरे। वाह रे देवता चढ़िया, अरे ये का करत हस तेहा? भाई, हाँ? चिकन बिगाड़ के रख दे का? अरे काला बिगाड़ के रख देंव जी? अरे भैया, हाँ? अभी मैं का देखत रहेंव? हाँ। का नहीं देखत रहेंव? चिकन बिगाड़ के रख दे। अरे काला देखत रहे तेहा जी? सुनत हस भैया? हाँ, हाँ, हाँ। मैं सपना में का देखत रहेंव जानथस? वाह, काला देखत रहे जी? भैया, हाँ? मैं सपना में ना, हाँ, हाँ। मस्त सन्नी देओल कस ना, वाह पाकिस्तान ले बाई ल लात रहेंव जी। वाह रे टेटका सन्नी देओल, एकर शरीर ला देखत हव दीदी। अरे वो सनी देओल के तो 2.5-2.5 किलो खात रहिस जी। त मोर नहीं हे भैया। तोर तो एक पाव पुरतीन घलो नहीं हे। हाँ जी। अरे सुनत हस ना भैया। हाँ। ये जतिक भी दाई दीदी भाई बहिनी मन बइठे हे ना, अरे ये मन सब तोर मुँह ला जोहत हे जी। भैया। हाँ। ये मन सब मोर मुँह ला जोहत हे। अरे हाँ, ये जतिक बइठे मन सब तोर मुँह ला जोहत हे जी। मैं जान रहेंव भैया। काला भैया? ये मन काबर मोर मुँह ला जोहत हे ते। काबर? भैया, हाँ? मोर मुँह ले कुछु निकलही, हाँ। लड्डू पेड़ा, तेल धरबो अउ घर जाबो कहिके देखत हे। अरे, हाँ, ए गाँव में मरे परत तो लड्डू पेड़ा बर। अरे, अरे, ये मन तोर मुँह से मस्त भगवान के भजन कीर्तन सुनबो कहिके बइठे मोर भाई। त काला सुनातेंव भैया? काला सुनाते? हाँ। अरे, रामायण के दोहा चौपाई आत होही, ओला सुना देते कहत रहे। अरे भैया, हाँ? ते रामायण कथस जी? हाँ। अरे, रामायण के मैं टीकाकार हों जी। वाह, ते टीकाकार घलो हस जी? हाँ भैया। त ले न भैया सुना न त जी। त सुनबे जी। अरे हाँ भैया। त ले सुन भैया। हाँ भैया। आहा हा हा। वाह भैया वाह। आहा। हाँ, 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 हाँ। वाह भैया वाह। ला, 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 ला। अउ तारा रत त। अउ लुलु, लुलु, लुलु। देखो ना, अरे ये गाँव लान के ते मोर मार गारी खवा देबे करे। अरे भैया, हाँ? अभी मैं सुअर ला धरत रहेंव जी। अरे, अरे, अइसनो कोनो सुअर धरथे जी? हम धरथन भैया। अरे, ये सब ला छोड़। हाँ। मस्त सुग्घर ढंग ले ते भजन कीर्तन सुना ना जी। त सुनबे भैया। अरे हाँ भैया। त ले सुन भैया। हाँ भैया। अजी देखा है पहली बार। ए रामायण के बात हे भैया। ये रुमाल के बात हे भैया। अरे रुमाल वाले, जा, ओमा नाक पोंछ डार। पाप लगही ना त जानबे। अरे सुनत हस अविनाश भाई। हाँ भैया। ओला रुमाल नहीं कहे जी। हाँ। अरे बने सुग्घर ढंग ले रामायण कथे अविनाश भाई। हाँ, वइसने भैया। अरे हाँ भैया, ये रामायण के बात आय। त सुनबे। अरे हाँ। हाँ, देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। वाह रे रामायण। इधर ना। अरे ये रामायण के बात हे भैया। हाँ भैया। हाँ भैया करत हे। अरे सुनत हस अविनाश भाई। हाँ भैया। अरे गोस्वामी तुलसीदास सात कांड के रचना करे हे भाई। अरे भैया। पर ये कदे करके कांड में देखा है पहली बार हे। भैया। हाँ। ये अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड? हाँ। अरे माने जंगल के कांड। हाँ भैया। अरे कहो बता भाई, मैं कुछु नहीं जानों। उहाँ कोन रहिसे जानथस? कोन रहिसे जी? तोर जइसे नारी। कोन से एंगल से तोला नारी नजर आत हों रे? आई? मैं फुल पैंट पहिने हंव, वह नारी कथे। मोर जइसे नारी। इकरे गाँव ढान रहत होही अइसने नारी। अउ तोर जइसे मर्यादा पुरुषोत्तम राम। हाँ भैया। दोनों कोई रहिस भैया। अरे रहिस हे। तहन उहाँ कोन आथे जानथस? अरे कोन आथे जी? रावण के बहिनी सूर्पनखा। अरे सूर्पनखा वाले। देखे हस तोला? हाँ। हाँ करत हे। अरे रावण का तो बात तोरे में अच्छा हे रे। मोरो में अच्छा हे भैया। अरे ये सब बात ला छोड़। हाँ? अरे का बोलत हस ते, मोला कुछु समझ नहीं आथे जी। सुनत हस भैया? हाँ। जइसे सूर्पनखा ना, हाँ। राम जी ला देखथे। अरे देखथे। तहन का कथे जानथस? का कथे भैया? हाँ, देखा है पहली बार साजन के आंखों में। वाह रे, अरे ये ढाना। अरे देखत हो दीदी हो, अरे अतका सुग्घर बात ला बताइस, अउ मैं ह समझ नहीं पात रहेंव। हाँ भैया। अरे सुनत हस अविनाश भाई। हाँ। अरे इही ला कहे गे जी। का कथे? उल्टा नाम जपत जग जाना। जाना। वाल्मीकि भए ब्रह्म समाना। ओ भैया। फेर सुनत हस जी। हाँ। अरे गोस्वामी तुलसीदास मस्त सीधा साधा रचना करे। अरे एमे घुमाए फिराए के का जरूरत जी? भैया, हाँ? वो सीधा साधा रचना करे हे। हाँ भैया। लेकिन हम टीकाकार हैं, हम अपने हिसाब से रामायण बताते हैं। अरे हाँ रे भाई, आजकल के टीकाकार मन ला देखबे, सब अपन अपन हिसाब से घलो रामायण बता देथे। हो भैया। लेकिन वहू रामायण हमरे जमाना बर आय जी। आय जी। फेर सुनत हस अविनाश भैया। हाँ। अरे धन्य हमर भाग, जे छत्तीसगढ़ के कोरा म जनमे हन। जनमे हन जी। अरे सुनत हस अविनाश भैया। हाँ भैया। अरे धन्य हमर भाग, जे छत्तीसगढ़ के कोरा म जनमे हन। जनमे हन जी। अरे इही ला कोनो कहे गे अविनाश भाई। का कथे? मर के देवलोक झन जातेंव। जातेंव। ना कहूँ जनम झन पातेंव। पातेंव। ये मोर छत्तीसगढ़ ला छाँव करे बर मैं छानी बन जातेंव। ओ भैया। ये तिलई भाटा ला छाँव करे बर मैं छानी बन जातेंव। ओ जी। अरे देखत हस? हाँ। अरे हमर जहुरिया कतका नीक लागत हे। नीक लागत हे। अरे ये चारों कोती ला देख, ये छत्तीसगढ़ कतका प्रीत लागत हे। प्रीत लागत हे। कोयली कूकत हे। कूकत हे। मैना बोलत हे। बोलत हे जी। पड़की परेवना मन ह अजी झुमर झुमर के ये हमर सुग्घर गांव के बखान करत हे जी। करत हे भैया। ये तिलई भाटा के बखान करत हे जी। करत हे जी। अरे इही ला कहे गे अविनाश भाई। का कथे? कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे रे। देवता अउ धामी भैया। देवता अउ धामी। सरग ले उतर गे देवता अउ धामी। देवता अउ धामी भैया। देवता अउ धामी। चंदन कस लागे संगी मोर गाँव के माटी, चंदन कस लागे संगी मोर गाँव के माटी। पवन के पुरवैया बोले, महके मन के बगिया डोले। पवन के पुरवैया बोले, महके मन के बगिया डोले, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। अमृत कस लागे चटनी अउ बासी, चटनी अउ बासी भैया, चटनी अउ बासी। अमृत कस लागे चटनी अउ बासी, चटनी अउ बासी भैया, चटनी अउ बासी। माटी मा माढ़े हमर पुरखा के थाती, माटी मा माढ़े हमर पुरखा के थाती। गाँव के हमर शीतला मैया, चल मनाबो ठाकुर देव ला। गाँव के हमर शीतला मैया, चल मनाबो ठाकुर देव ला, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। कोयल कुहुक मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयल कुहुक मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। गंवई गाँव गजब नीक लागे रे, छत्तीसगढ़ हमर प्रीत लागे ना। अरे सुनत हस अविनाश भैया? हाँ भैया। अरे देख, अरे कतका सुग्घर लगत हे हमर गाँव हा। बड़ सुग्घर हे जी। बड़ सुग्घर हे ना? हाँ। फेर सुनत हस अविनाश भाई, अरे इही गाँव में तो हमर दीदी घलो आहे का जी? आहे तो भैया। अरे इही गाँव हमर दीदी आहे ना? त चल ना, अरे देरी काबर करथन, अरे हमर दीदी ल चिल्ला के देखथन जी। हाँ भैया। ठीक हे भैया। आबे आबे वो। आबे आबे वो। आबे वो। आबे आबे, आबे आबे, आबे आबे। आ जाही धानी। आ जाही धानी मोरे आही परदेस ले। अरे आवत हे भैया, आवत हे। आवत हे जी। हाँ भैया। भर के देखती रहिहूँ धनी ला निहार के। ओ, भर के देखती रहिहूँ धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। ये तोरे दादा ला धर के जा, ये मन गावन लागे रे। ये तोरे दादा ला धर के जा, वाह। ये मन गावन लागे रागे। वाह रे अंधरा पंडवानी गवैया। रोज के चलत हे। ले देखे दीदी, सब हवा गदल धर के कथे, त ये लेड़गा भा ददल धर के गुदास मोला। ले देखे भैरा ला, मैं बने गदल कहत हूँ, त ये ददल कहत हे। वाह। ते काले देखत हो बहिनी हो, मैं एतेक सुघर पंडवानी कभू नहीं सुने रहे हो या। ये दे तुहर गाँव में आओ, त एतेक सुघर पंडवानी ला सुनत हो या। आई कहाँ के रहवइया ये, अउ कहाँ जावत हे? एक भाखा जाके बुलावन दे या। आइए गा। अरे ये भाई, ये भाई। का होगे भैया? ये माई लोगन ह ते मोला बुलाथे का जी? वाह, ले देखत हस खसवा कतल ला। यहाँ के दिन के ना हे, कहनी ना हे, कोन जन। अउ कइसे कथे? मोला बुलाथे कथे। नवा कपड़ा पहिने हो रे। एकर ले स्मार्ट तो मैं ही दिखत हूँ। वाह रे मोर संजय दत्त। अरे भैया। काय जी? वो तोला नहीं बुलाथे जी। त भैया? वो मोला बुलाथे जी। तोला बुलाथे? हाँ। त ले भैया तिही जा। मोला कहे का वो? आया गा। आया तो, आ तो, आ तो। खाए, खाए, खाए। आई, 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 कैसे करथे गा? कस वो? काए? अरे अभी त मस्त खेलत कूदत रहेन। अरे लोटा म फेंक के मार दे कबो। आई नहीं मारो भाई। आई कैसे लगथे गा? ये दे, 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 ये दे, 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 दे। अभी बने लागिस गा। ये पहलवा। आई, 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 आई। अभी कैसे लगथे गा? ये कनगोड़ लगलो वो। आई अभी बने लगथे गा। मोला ऐसे लगथे। आई कैसे लगथे गा? कि हमर घर के बाई हाथ गोला दबा तैसे लगथे। तेरो गा दोगला, कैसे लगत गा कहीं कहत हो? त हमर गा बाई हा गोड़ हाथ ला चपकत तैसे लगत कहत हस, कमर आदमी नहीं का? त मैं जानत हो का? जानत हो का करत हस? तोर बहुत रे खंगे झरा रे जकड़ा। हाँ, मोर खंगे हे वो। का खंगे हे रे? मोर गुड्डुक मम्मी खंगे हे। गुड्डुक मम्मी खंगे करत हस? ते थोबे होबे होबे रे। हाँ, होबो, होबो, होबो। भगवान दिही ते एक झन का, वो चार चार झन हो जबो। जा हो जा, इंचे हो जा, मैं पहूँ ऐसे। तोला देखत भले देखत हो। अउ नी देख सकस ते हाथ लमा ले। हाथ ला लमा ले करत हस। कस गा? का? ऐ तोर आवाज ह पहचाने असन लगथे। तै कनेरी वाले डाकेस हरस का रे? अरे हव, मैं कनेरी वाले डाकेस हरों। आई मोला नहीं चिन्हत हस? अरे नहीं चिन्हत हूँ। महू कारू टोला वाले तोर दीदी ताव रे। वाह, कारू टोला वाले दीदी वो? आई तो? अरे पाँव परत हों दीदी, पाँव परत हों वो। आई खुशी रह भाई। हाँ दीदी। कस डाकेस? हाँ दीदी। आई तोर सन में लेड़गू असन आहे ते कोन होई कस होगा? अरे दीदी। हाँ। अरे येला नहीं पहचाने वो? हाँ। अरे ये टूरा ल छोड़, ये थोड़ा हाफ माइंड के हे। आई। ले देखा, मैं हम मस्त फुल पैंट पहिर के आ हूँ। वाह। अब ये हाफ पैंट पहिरे करत हे। वाह, ऐसे नहीं जी। आई एकरो आवाज ह पहचाने असन लगत हे। त सीता खूंटा वाले अविनाश हरस का रे? नहीं, मैं तोर मइनसे हूँ वो। बाप रे दोगला, मोला नहीं चिन्हस रे। महू कारू टोला वाले तोर दीदी महाराज टम टिम पाउडर रे। दे दे वो। काला रे? दे दे वो। काला? दे दे वो। हत रे भकला। वैसा नहीं कहा रे। आई दीदी कथों दीदी रे। आई दीदी। तोरे। आई पाँव परत हों दीदी। आई खुशी रह भाई। मसूर पाक। रंग रंग के गोठियाथस रे। सुनत हस दीदी? काय? ते एकदम मुंह ढाक के आए ना दीदी। हाँ। त मैं तोला नहीं पहचान पात रहे हूँ दीदी। आई कैसे रे? सुनत हस दीदी? हाँ। अब कभू आबे ना वो। आई हो रे। त बने भंग भंग ले उघार के आबे दीदी। हाय मोड़ ला दीदी। आई सुनत हस भाई? आई मैं माई लोगन के जात हों गा। हाँ दीदी। आई ससुरार के गली खोर में रेंगबे, त मुड़ी कान ला ढाक के रेंगे ल पड़थे भाई। हाँ दीदी। दीदी, काहे? वो तो ससुरार के बात हे दीदी। आओ गा। अभी त हमन दोनों भाई हवन ना, हाँ। ते कनमुल ला उघार लेते कथों वो। दीदी। काहे? का बात हे? तोर चेहरा मत का उदास हे? आई, मोर दुख ला मैं जानहूँ भाई, तू मन ह काला जानहू गा? का दुख ले दीदी? अरे हमू मन ला बताते ना, तो हमू मन ह जान डारतेन कहत रहूं। सुनत हस डाकेस? हाँ दीदी। तोर भांटो गे कमाए बर बम्बई गा। हाँ वो। आई, ये दे हमर गाँव में काली मैया ल मढ़ान के तोर भांटो ल 15 दिन होगे फोन ला लगाथों गा। हाँ दीदी। तोर भांटो के सोन न खबर, ओकरे सेती मैं ह आरती करे बर घलो नइ गेंव, चिंता फिकर के मारे गा। दीदी, काय? ते चिंता फिकर झन कर। अई काबर रे? अभी हमन दोनों भाई हवन ना। हाँ। त एक झन ला जमा लेते कथों। तेरे दोबला, बने बात ला बतात होही कथों दे, ते रंग रंग के गोठियाथस रे। दीदी, काय? ते मोर बात ला नी समझे दीदी। अई समझाबे त बात हे गा। अभी हमन दोनों भाई हवन ना, हाँ। त एक झन भांटो ल खोजे बर जातिस, अई। अउ एक झन घर में रहतिस कथों अइसे दीदी। काहत रहे डाके। हाँ दीदी। कहाँ शहर नगर में तोर भांटो ला खोजत रबो गा? हाँ दीदी। तुमन दोनों भाई मोला साथ देतेव, माँ काली मंदिर में जातेन अउ पूजा याचना करतेन, त तोर भांटो घर में आ जातिस डाके। हाँ दीदी। अई सुनथस डाके। हाँ दीदी। अई सुनथस अविनाश। हाँ दीदी। आ जाही धनी मोरे आही परदेसी। जी भर के देखती रइहूँ धनी ला निहार। आज बिहनिया ले मोर मेरी आँखी बरसत हे। आज बिहनिया ले मोर मेरी आँखी बरसत हे। आज बिहनिया ले मोर मेरी आँखी बरसत हे। छानी पर बइठे कौआ कावे कावे करत हे। छानी पर बइठे कौआ कावे कावे करत हे। सुरता के डोरी ला मैं राखे हवं बांध के। जी भर के देखती रइहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखती रइहूँ। आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रइहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रइहूँ धनी ला निहार के। लोटिया में पानी धर के चरण में पखारंगा। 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 धनी मोला दिही मया लेगही धर पोटार के। धनी मोला दिही मया लेगही धर पोटार के। तुलसा के दिया ला मैं राखे हवं बार के। जी भर के देखती रइहूँ धनी ला निहार के। आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रइहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रइहूँ धनी ला निहार के। दीदी, अरे चार पहर रात ला रुक जाते भाई, बिहनिया होतिस तहन चल देते गा। नहीं दीदी, अरे खेती किसानी के काम चलत हे, त मैं हा जातेंव कहत रहेंव वो। आई, जाए बर जाबे डाकेश। हाँ दीदी। पहुँच गेंव दीदी कहिके पाँव ला लगाबे गा। हाँ दीदी, ले पाँव परत हँव दीदी, जावत हँव ना। आई, खुशी रह भाई। हाँ दीदी। त काला देखत हव बहिनी हो, हमर घर सियान ह बिहनिया के बजार गे हे, सगा मन बर साग सब्जी लानबे डोकरा कहिके हो, यतिक जाले डोकरा के दर्शन नइ हे। कस बेटी तोर बबा ल देखेस का वो? तोर बबा के मारे में हलकान हो गेंव बेटी गौकिन वो, ओकर चिल्लई के मारे मोर नरी कान ह बइठत हे वो। तोर बबा ल बजार ले आन दे बेटी, चना मुर्रा दुनो कोई खाबो ना। अइये डोकरा या ना वो। अरे, कइसे करथस बाबा? राम राम गा मास्टर। राम राम, कइसे हड़बीड़ हड़बीड़ डिगबेग डगबग चलत हस, आधा आधा जमा के आथस का? का कहे गा? हाँ, नशा पान करेस का? आधा नइ जमात हों। हाँ। सिगरेट जमात रहेंव। सिगरेट भी तो एक नशा है। चल ही डोकरा। अच्छा, ते मोर सेवा ल बजाबे। अई हाँ वो। अउ मैं तोर सेवा ल बजाहूँ। अई हाँ। बड़ विचित्र हस डोकरी। कइसे? एती आ। अई धीर लगा के लगरबे डोकरा। मैं धीर लगा के नइ लगड़ों। अई कइसे करबे वा? अइसे भी बड़ दिन होगे अतरे मार नइ खा हस। अई का बड़े जान लउठी ल धरे हस? का तोल मारेच के विचार हे वा? मोर मारे के विचार नइ हे। हाँ? जमाए के विचार हे बइठ। जमाए के विचार हे करत हस? आय, देख के बेटी, तोर बाबा बुढ़त काल में नइ मारिस हे वो। आय, बुढ़त काल में मारे बइठा रहा डोकरा, जवानी में नइ मारिस हे वो। देखे नतनीन, तोर दाई जवानी में अत्याचार नइ करत रहिस हे, बुढ़त काल में ओकर ले दुगना होगे साले ह। का अत्याचार करत डोकरा? त सुध बाय बइठ बता दो। आय, बइठे हो। बइठे हस? आय त। चल बने बइठे रहा। ए, ए। ये दई, मोर भोरहा मोर नतनी टुली ल मार देथे डोकरा। ते का आघू म बइठतेस वो? ओ डहन जा बइठ। सुन डोकरी। अई का? एकर नइ जमाथे। हाँ, एकर नइ जमाथे करत हस। ए डहरा, एकर बइठ। एकर बइठ, एकर बइठ कहिके बइठा रथस। हाँ। महूँ असल बाप के बेटी बहिनी हों। हाँ। मैं मार खाए बिना टरों नहीं। हाँ, ये डोकरी असल बाप के बेटी हे। ये मार खाए बिना टरे नहीं। सुन डोकरी, मैं भी असल बाप के नारायण दास। हाँ? आज तोल घटकाए बिना जाओं नहीं। बने बइठे रह। अई बने बइठे हो। बने बइठे हस? अई त। ए। ये दई, के दल मार दे रट्ट ले वा। लगिस का बेटा? नी लगिस हे? नी लगिस करा। तोरे सेती ताय रे। तोरे सेती ताय करत हवा। देखत हो दाई हो, चार पन होथे हमर जीवन के, अउ तीसरइया पन अइसने निकल गे, अउ चौथइया पन हमर बुढ़ापा म निकलत हे, त कहीं लगथे डोकरी ल मारहूँ। ए डोकरी। ए, काय? एती आ। काय? अभी पाप करवा दे रहेस। पाप करवा दे रहे करत हस। ए लाठी ल धर। आई, ए लाठी ल का सोज धर के हाँ। झंडा तिरंगा लहराबे डोकरा। हाँ, 15 अगस्त हे, तन तोल झंडा तिरंगा लहराना हे। त कइसे करबे? तोला झंडा तिरंगा नी लहराना हे डोकरी। आई त कइसे करहूँ? तोला डोकरा ल दू चार लाठी जमाना हे, जमा। त कइसे करहा गोठियाथस सियान? के दे माई लोगन अपन के आदमी ल मारत होही वो। मोर से गलती होगे जोड़ी, मोर माफी देबे पाप। खुश रहा। आई सुनथस सियान? सुना। आई जेकर पति हे, तेकर गति हे कथे वो। हाँ। आई माई लोगन मन अपन के आदमी नइ मारे डोकरा। नइ मारे। आई तब? अइसे? कस वो? हाँ। ते बजार गे रहे। हाँ। त तोला साग सब्जी मंगा रहे। हाँ। त साग सब्जी लाने हस धुन नी लाने हस कथे त वो। साग सब्जी कथस डोकरी। हाँ। मैं तोर बर एहे लाने हँव वो। आई का एहे बताबे वो? गिफ्ट लाने हँव। का गिफ्ट देखाबे वो? देखाहूँ। हाँ। ते लुका पहिली। आई, मोला काबर लुका ल कथे वो? ते लुका बोलेंव ना। काबर लुकाहूँ डोकरा? तेकरे सेती कथों तोर दाई ला। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। राग राग के गोठियाथे बेटी। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। दुनिया देखेंव मैं, दुनिया देखेंव मैं डोकरी, नइ हे कोई तोर ले बेंदरिया रे। चल, डोकरा नहीं तो रंग रंग के गाना ल गाथस। हाँ। जवानी मोर चेहरा नी लुकाहूँ, हाँ। त बुढ़त काल में लुका के मैं का करहूँ, हैं? हाँ। केदे नजर मोर लगाथे त महूँ बता। कते नजर लगाथे कथस? हाँ। फिलहाल में ते बिलवा टूरा नजर लगाथे। बिलवा टूरा नजर लगाही, रंग रंग के गोठियाथस। रंग रंग के गोठियाथस करत हस। आई, कस वो? हाँ। त देखाबे झोरा ला। देखा झोरा ला। ले देख झोरा ला। ये दई, मार गरू गरू लगत हे। लगत हे। आई, डबल बिल्ली वाले लुगरा लाने होबे। हाँ। ये दे नवरात्रि के दिन पहिनहूँ डोकरा। हाँ, वो पहिनबे, देख पहिली। आई, रोगहा झोरा कइसे बिसर बिसर मारत हे दई। ते रात बिकाल के मसरी कुकरी ला त नी लाने हस डोकरा। देख तो पहिली। ये तिक जर देवी देवता ल मढ़ा हन। मढ़ा हन। त ते कुकरी बोकरा ल धर के लानते वा। देख तो पहिली वा। देख तो पहिली का। ते लाने होबे, देखाव, ते लाने। आई, ते काकर टूटहा चप्पल बीन के लाने हबे वा? ए टूटहा चप्पल असन दिखत नो नी। अउ हाव कथों। ए चोरा के नी लाने हंव। त कइसे करके लाने हस? ते नी जानस, तोर बस के बात नहीं हे। आई? एल मैं हाथ सफाई करके लाने हंव। हाथ सफाई करके लाने हंव कहत हस? पैसा दे रहे ते पैसा ल कहाँ करे? ते हाथ सफाई करके चप्पल ला चोरा के लाने हस डोकरा। ते अतिक मत बमिया, बता देंव। चप्पल ला नी चोराय काकरो। ते पैसा दे रहेस नी? हाँ? फेर खिसियाबे झन। आई? काबर खिसियाहूँ? मैं पिक्चर देख के आ गेंव। आई? देखा तो बहिनी हो, जवान मन ह पिक्चर ला देखथे, हाँ। ये बुढ़ा ते का पिक्चर ला देखे होही दई? बताहूँ त नाचे ल धर लेबे। आई, का पिक्चर हे बताबे वो? बतावों? हाँ? अब्बड़ एक्साइटेड हो गे हस। ए डहन जा। तभे त कथों डोकरी। आई, का ए? ये डोकरी। आई, का ए? ये मोर रोगो बती कलारा बाई हो, दे दे मोला चुमे ला। ए मोर रोगो बती कलारा बाई हो, दे दे मोला चुमे ला। रोगो बती कलारा बाई हो, दे दे मोला चुमे ला। रोगो बती कलारा बाई हो, दे दे मोला चुमे ला। कहाँ रे बे? कहाँ डोकरी रे? कहाँ झर गे रे? तोला काहीं नी लागे डोकरा? का मैं ढेकना तोर धोती म चिपक जाहूँ? तम डोकरी ल झर्रात हवस। त बने नी फेंकते। हाँ, बने पिक्चर ला देख के नी आते। ओ ब्लड फेंका रहे तों। हैं? देखे दे डहन होवत होबे सियान। हाँ। एक झन टूरा हे तेकर एको ठन नहीं रखत धियान। हाँ। सबके लइका 4 बजे के स्कूल ले आ गे हो। हाँ। हमर घर सूरज ह 4 ले 5 बज गे। हाँ। लइका घर में नहीं हे डोकरा। का कहे? लइका घर में नहीं हे वो। लइका घर में नहीं हे? हाँ। तब तक काम जम जाही साले ला। ये का काम जमाथे डोकरा? टूरा घर में नहीं रहत, दारू मंद कुकरी खाए बर अतलंग करथस। हाँ। आई आन दे टूरा ला, नवरात्रि तोल कुकरी बोकरा मरत हे खाए बर कहूँ वो। झन बताबे। आई मैं कहूँ बताहूँ चे। झन बताबे। बताहूँ चे डोकरा। तहन तोला एहे खवाहूँ। का खवाबे? एहे। का एहे डोकरा? केरा खवाहूँ। केरा मैं नी खात रहा, मोला केरा वेरा सर्दी धर लेथे दई। ये तो अइसने नरिकान बसिया गे। हाँ। जतिक केरा मिलही, ततिक ला ते खाबे। लइका ल खोज के लान डोकरा। चल नोनी केरा टोरे जाबो। मैं जल्दी जात हों अउ जल्दी आत हों। अरे ये सूरज, अरे आना बेटा, आना रे। देखिए संगवारी हो, आज स्कूल तरफ ही बहुत टाइम हो गे, मोला घर तरफ चलना चाहिए। बाबूजी, तैं यहाँ का करत हस बाबूजी? अरे सूरज, तैं यहाँ का करत हस? मैं तो स्कूल से वापस आत हूँ बाबूजी। अरे स्कूल से वापस आत हस? हाँ बाबूजी। चल ना बेटा, तोर महतारी रास्ता चल, चल। कहाँ हो गल्ला बाई? आई आगे सियान। आगे। कस वो? हाँ। तें त लइका ल खोजे ल गे रहे। हाँ। लइका कइसे नजर में नी दिखे डोकरा? का कहे? लइका नजर में नी दिखे कथों। लइका नजर में नी दिखत हे। हाँ, हाँ। ए डहर आ। आई कहाँ हे वो? खिसा ल झाँक। आई दुनिया हा चना मुर्रा ल खिसा म धरथे, बड़े जा लइका ल खिसा म धरे हों कथस। कभू सुर लगा गोठियाते। कभू सुर लगा पूछते। आई लइका कहाँ हे डोकरा? लइका पाछू डहन हवे डोकरी। या दई, कस बेटा? हाँ माँ। कइसे अब्बड़ टेम लगा डरे गा? माँ, आज स्कूल के आखिरी दिन रिहिस ना माँ, त दोस्त मन साथ बातचीत करत करत कब 5-6 बज गे पता नहीं चलिस माँ। आई जल्दी से ते घर में आ जाय कर बेटा। हाँ माँ। तोला ओको नजर नहीं देखत, मोला अच्छा नहीं लगे गा। माँ, आज 12वीं के रिजल्ट आहे माँ, मैं 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हों माँ, आशीर्वाद दे माँ। आई खुशी रह बेटा, खुशी आशीर्वाद दे बाबूजी। खुश रह बेटा। आई देखे सियान। देखते थो। आई मोर लइका हे डोकरा, मोर लइका वो। तोर लइका हे। आई 12वीं में। हाँ, तोर लइका हे। आई तब? अउ 12वीं में। ओ तोरेच लइका हे। कस वो? हाँ। मैं 9 महीना ल कोख में बोहेंव। हाँ। त मोर लइका नहीं होइस का? अच्छा। ते 9 महीना ल बोहे हस तेला बता डरे। आई हाव। अउ कइसे डोकरी? आई का कइसे? भुला गेस ओ दिन ला। आई का दिन ला वो? मैं दूध फरा खवा रहे। ये दई! दुनों झन के लोग लइका सिया। लइका ए। सूरज हमर आँखी के तारा ए। तारा ए। अउ ए डोकरी डोकरा के सहारा ए वो। सहारा ए। दुनों झन के लोग लइका। दुनों झन के। होगे माँ, होगे, झगड़ा झन करो। आई झगड़ा नहीं होसन बेटा। मोर तो परीक्षा पढ़े म आगे माँ। हाँ। अउ परन दिन मोर संगवारी मन रायपुर कॉलेज करे बर जाथे। मोर इच्छा के महूँ आगे के पढ़ाई करतेंव माँ। आई वो बनत के बात हे बेटा। हव माँ। तैं पढ़ाई लिखाई के चिंता झन कर गा। हव माँ। तैं जतिक पढ़बे ततिक पढ़हूँ बेटा। ना डोकरा, हाँ। ना सिया, हाँ। ना वो। हाँ। डोकरा, डोकरा, एक तो हम गरीब आदमी, हाँ। रोजी मजूरी करके जीता जिनगी ला जियथन। हाँ। लइका ल कइसे ढंग के पढ़ाबो कहिके सोचत रहे हम। लइका ल कइसे ढंग के पढ़ाबो कथस? आई हाँ। ते चिंता झन कर सूरज के माँ। आई काबर? अभी मोर बाँह मजबूत हे। हाँ। अरे मैं रोजी मजूरी करहूँ, अउ पढ़ाहूँ मोर बाढ़े लइका ला, आगे डहन बढ़ाहूँ। माँ। काय गा? तुमन का चुप्पे चुप बोलथव माँ? तैं तो हमर घर के स्थिति ला जानत हस बेटा। हव माँ। हम गरीब आदमी, तोला कइसे ढंग के पढ़ाबो कहिके सोचत रहे हों गा। माँ, अगर घर में पइसा कौड़ी नइ हे ना माँ, त मैं रोजी मजूरी करके अपन जीवन यापन करहूँ माँ। अइसे सोचे हस बेटा? हव माँ। आई रोजी मजूरी लत्ते मरते दम तक करबे गा। हव माँ। पढ़ाई लिखाई ला थोड़ी करबे बेटा। हव माँ। हम कर्जा बोरी करके तोला पढ़ाबो अउ आगे डहर बढ़ाबो बेटा। हव माँ। ना डोकरा। हाँ डोकरी। जा ना दाऊ घर ले नीचे के। हाँ, हाँ। बियाज में पइसा निकाल के लानते सियान। हाँ। लइका के पढ़े हो जातिस वो। ले मैं जात हों। जल्दी से जा अउ जल्दी से आ डोकरा। जल्दी से जात हों अउ जल्दी से घर वापस आत हों। साले खूंटा, मैं जब भी आथों तब भी चबाथों। रह रे खूंटा, आज तो तोर टंगी म काट के रखथों बेटा। अरे चौकीदार, अरे खूंटा बोले ते हरे। आई ते हरस जी। ते हरस बे, अरे ते जानत हस ना मैं कोन हों? जानथों दादा। अरे कोन हों बेटा? दाऊ के फुंसी तास। अरे मोला दाऊ के मुंशी बोलथे बेटा, मुंशी। हाँ, मुंशी। अतका मार मारे मारूंगा चौकीदार। हाँ? नागे सू करके ना पाछे से पू। तेरे से बड़ा बड़ा फुंसी हो जाएगा बेटा। नहीं लगे दादा। नहीं लगे बेटा। सुन। ओए? तू मेरा नाम जानता नहीं। अच्छा। अगर मेरा नाम जान जाएगा ना, हाँ? तो तुरंत इस गांव से भंडारपुर भाग जाएगा। भाई, अपन भी पावरफुल चौकीदार है। हाँ। अपन सवेरे पेमेंट लेगा तभे जाएगा। पहले काम ला कर, तब पेमेंट के बात करबे। अरे हाँ मुंशी। सुन चौकीदार। वो? मेरा नाम है मुंशी डी के घोरपड़े। घोरपड़े। और मेरे सामने अच्छे अच्छे गिर पड़े। वाह। मैं तो ओ कथों गा। मैं तो ओ कथों गा। अरे मोला गिर गिरिस कथस का रे? त कइसे करत रहे जी? अरे मैं गिरे बिरे नहीं हूँ। हाँ? ये मेरा बताने का स्टाइल है रे, स्टाइल। स्टाइल है मुंशी? हाँ जी। अरे अच्छा है जी। अउ सुन चौकीदार। वो? अरे मैं सफर ले आत बहुत थक गए हूँ यार। हाँ? अरे मोर बर कुछ बैठे भी इंतजाम है? हाँ, हावे ना जी। का है, का है? ओ, कुर्सी के इंतजाम है। है। ते मोला कुकरा समझे हस का रे? तुरंत मौन निकलत हे जी। चौकीदार, हाँ, वो। ये मेरा यूनिफॉर्म का टोपी है रे, टोपी। अच्छा, टोपी है जी। ता जी। हाँ जी। एक काम कर। हाँ। ते मोर बर बैठे ते चेयर लगा जी। चेयर? हाँ। वो चेयर ला त मैं घुरवा में फेंक देंव जी। घुरवा में फेंक दे? हाँ। ते कदे चेयर के बात करथा जी? ओ आमा वाले। तोला चुचरे वाले आमा के चेयर नहीं केहों रे। ता जी। अरे तोला बैठे कुर्सी केहों रे, कुर्सी रे। अरे कुर्सी जी। हाँ जी। अरे लाथों जी। बने लागिस रे। मैं कइसे लागत हूँ? अउ मोर मेछा कइसे हे? फेर एक कन सूत गे हे। अरे चौकीदार, अरे कस रे, अरे ये खूंटा ल मैं तोर बर मंगाहों कि मोर बर जी? खूंटा नोहे मुर्सी। अरे हाँ, ये कुर्सी ना। हाँ, टूटे उटे नहीं हे कहिके। अच्छा। हाँ? मतलब मोला गिर झन जाके ते पहले बैठ के देखत रहे। हाँ, मुंशी। अरे ठीक है बेटा, चेयर लगा। अरे अब काबर हटाए भगवान? अरे मुंशी। हाँ? ये कुर्सी गंदा हो गे जी। हाँ, हाँ। तेला मैं साफ करत रहे हूँ। त कस रे गधा चौकीदार। वो? ये पाछू डहन गंदा हो जातिस तो चल जातिस। हाँ। अब मोर मुड़ी कना भी फूट जातिस त। फूटन दे। फूटन दे। एक काम कर, तोला कुर्सी लगाए ला तो नहीं आए। हाँ? अरे कोनो गीत कविता आथे का जी? अरे मोला सब आथे जी। सब आथे? हाँ। अरे का का आथे जी? वाह, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, एड़गू, तेड़गू, फेड़गू। वाह रे एलगू तेलगू वाले। अरे छत्तीसगढ़ में हस बाबू, छत्तीसगढ़ी सुना, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी हा सबले बढ़िया। अउ छत्तीसगढ़ के बाहर के मन? पूरा पूरा करिया। त मोला त इहाँ गोरिया गोरिया घलो दिखत हे जी। अरे वो सब फेयर लवली कमा लेना जी। अइसे का? त जी। त सुनबे? आओ। चल सुना। अरे आए ला मुंशी अउ बइठे ला खुर्सी गा। के ठेला दी? चोरो बोरो लागिस। अरे आए ला मुंशी अउ बइठे ला खुर्सी गा। अरे वाह चौकीदार वाह। अउ मोला पैसा दे दे मुंशी, दारू के पुरती गा। हट। कस रे चौकीदार? वो? इहाँ दाऊ मोर पैसा दे नहीं सकत हे। हाँ? त तोला कदे कर वहाँ पिए के फुर्ती में पैसा दूहूँ रे। अरे मुंशी। हाँ? तोला गाना सुनाहूँ नी जी। अरे गाना वाना छोड़। हाँ? अरे हमर दाऊ के आए के बेरा होगे, ड्यूटी निभा ड्यूटी। हाँ मुंशी। आओ। ये गांव म सियानी मोर चलथे, जौन मैं कहि देंव, वो हो के रहिथे। जेकर सेती तो कहिथे मोला दाऊ चतुर सिंह। गांव से लेके दिल्ली तक पहुंच हे मोर। चलथंव महल के तरफ, चौकीदार अउ मुंशी रखे हंव, का हाल चाल हे? वाह रे हरामखोर चौकीदार, ये तो अइसे ड्यूटी निभात हे बेवकूफ हा, अइसे खर्राटा लेके सोत हे जइसे एकर बाप के घर हे। वाह रे बेवकूफ चौकीदार, अरे वे चौकीदार, चौकीदार। ओ दाऊ जी। हरामखोर ए देव। काय जी? अइसने ड्यूटी करे बर बेवकूफ। एके कन सुते रहेंव जी। वाह रे बेवकूफ। अरे तोला ड्यूटी करना हे या नहीं करना हे रे? करना हे दाऊ जी। तो सही ढंग से ड्यूटी कर मोर घर के। बिल्कुल दाऊ जी। फेर वो का हे ना दाऊ जी, हाँ। जइसे वो भीतरी वाले ल देखबे ना, हाँ, हाँ। वइसे हमरो आदत हो जाथे जी। वाह रे हरामखोर, पूरा आदत बिगाड़ के रखे हस। नहीं दाऊ जी। अरे चौकीदारी तोर जिम्मेदारी हे। हाँ दाऊ जी। अउ ते अइसे हालत में हस ते। अरे वो नहीं हो जी। एकर मतलब अंदर में भी कुछ दाल में काला हे। हो सकथे। चल के देखंव भीतर का चलत हे। वाह रे मुंशी वाह, मोर गैरहाजिरी में अइसे सोवत हे जइसे एकर बाप के बेडरूम हे। अरे हे मुंशी, मुंशी। अरे सोन धरे रात भर जागे के। भाई के मारे खाही त अइसे लागथे। चुप। मुंशी, अरे वो मन से। कोन हे दाऊ गडेला बखरा मारत हे? वो खसवाहा कुकुर हे। खसवाहा कुकुर हे? हाँ। तेरे कहीं के खसवाहा कुकुर। एती आ रे। एती आ। ए, खसवाहा कुकुर हे रे। रहा बेटा। हरामखोर। कहीं सोए बर आए हस रे? गलती होगे दाऊ जी। का गलती होगे रे बेवकूफ? एकेच कनिक नींद ला पार डारे हंव दाऊ जी। का नींद ला पारे हस? अइसे पारे रहे हंव। अरे बेवकूफ, घर के जिम्मेदारी हिसाब किताब तोर हाथ हे। हव। कइसने सोबे इहाँ? धोखा होगे दाऊ जी। का धोखा होही? हाँ। तोला ड्यूटी करना होही तो कर, नहीं तो अभी के अभी मोर घर से निकल। चल भाग। तोर जइसे पचासों मुंशी। चल भाग। दाऊ जी, मोला काम ला जान नहीं, कहाँ जाहूँ दाऊ जी? मैं का जानंव रे बेवकूफ? दाऊ जी। हाँ। तुही मन तो मोर दाई ददा दाऊ जी। अब आत हे बेटा अकल ठिकाना। तुही मन तो मोर डौकी लइका दाऊ जी। अरे बेवकूफ। हरामखोर। दाऊ से का बात करना, ये भी तमीज नहीं हे बेवकूफ। जइसे मुंह में आत हे वइसे बके जात हस। धोखा होगे दाऊ जी। वाह रे धोखा वाले। हाँ। देख मुंशी। हाँ। सारी जिम्मेदारी तोर ऊपर सौंपे रहिथंव। मोर ऊपर हे। ईमानदारी से काम करबे। करथंव। दोबारा गलती मत करबे। नहीं होय। आधा तो तुंहर मारे दिमाग खराब होथे रे। त ठीक कर ले कर। ओती दिल्ली में जाबे, दिल्ली में कर्मचारी मन के कांव कांव। हाँ। घर में आबे त तुंहर दोनों मन के कांव कांव। हाँ। सब भेजा खराब करके रख दे हव बेवकूफ। एक काम कर मुंशी। का काम दाऊ जी? अरे हमर हवेली में बहुत दिन होगे। हाँ, हाँ, हाँ। अरे मुजरा नहीं होय, मुजरा। मुजरा? मतलब आज हो जाय का दाऊ जी? आज हो जाय। अइसा? हड्डी में कबाब। हड्डी में कबाब अउ मछरी में कांटा। अरे बेवकूफ। चौकीदार। अरे बुला के ला अफसर। मैं अभी बुला के लानत हंव। अरे ये चौकीदार। वो हे। अरे हमर दाऊ ह नचनिया बुलाय ल कथे रे। त मोर बसंती ल बुलाओ का रे। त बुला ना जी, बुला ना जी। अरे ये बसंती, आ तो, आ तो, आ तो। अरे आ तो वो। राम राम दाऊ। अरे राम राम बसंती। अई, हमला काबर बुलाए हव दाऊ? अरे तुमन ला बुलाए कारण एक ही हे। अई, का कारण हे? अरे आज मोर माइंड खराब हे। हाँ। अरे आज मोर दिमाग फ्रेश करे बर। हाँ दाऊ। अरे कुछ नाचना गाना हो जाय बसंती। अई, मोर अउ पेमेंट के रहत ले का टेंशन न रिया। सुन बसंती। हाँ। नाच बसंती, नाच। ये दई दाऊ। हो जा। झन जाव मोरी नैना मा, नैना मा, नैना मा। झन जाव मोरी कैना मा, कैना मा, कैना मा। जानी जमाना मोर दीवाना, जानी जमाना मोर दीवाना। कंटो तन सोली रे, मैं तोरी पुजरी रे, मैं तोरी पुजरी पुजरी, मैं तोरी पुजरी रे, मैं तोरी मजरी रे। झन जाव मोरी नैना मा, नैना मा, नैना मा। झन फंसाव मोरी कैना मा, कैना मा, कैना मा। जानी जमाना मोर दीवाना, जानी जमाना मोर दीवाना। कतको दिन सुनी रे, मैं तोरी पुजरी रे, मैं तोरी पुजरी पुजरी, मैं तोरी मजरी रे, मैं तोरी पुजरी रे। कोन कहे मोला इमली, कोन पताल के चटनी, कोन कहे मैंगो जूस, बना ले रे मोला सजनी। कोन कहे मोला इमली, कोन पताल के चटनी, कोन कहे मैंगो जूस, बना ले रे मोला सजनी। मार के आँखी काम निकालो, मार के आँखी काम निकालो, टूरी ना मैं मामूली रे, मैं टूरी पगड़ी रे, मैं टूरी पगड़ी बिगड़ी, मैं टूरी मतली रे, मैं टूरी मतली मतली, मैं टूरी पगड़ी रे, मैं टूरी पगड़ी बिगड़ी, मैं टूरी मतली रे, मैं टूरी पगड़ी रे। I love you बसंती। मैं तेरे बिगर ना जी छपाती बसंत। ए! त मैं बसंत हूँ रे। हैं? तभे कहत मोर बसंती चुंदी कैसे खसट्टी कस होगे कहत हूँ। वाह, अभी दुर्गेश नाई कर ले मैं बना कहत मोर बाल ला। 20 रुपया दाढ़ी। खखोरी फ्री। चलो। दाऊ जी। मुंशी। काय? अरे, आज के कार्यक्रम तो बहुत ही मजा आ गे रे। एकदम मजा आ गे। जिंदगी में पहली बार है। एक नंबर। और सुन मुंशी। हाँ दाऊ जी। अरे, मोला रायपुर से चल के बहुत थकान लगे है। हाँ। मैं थोड़ा देर आराम करता हूँ। ऐसे? अगर कोई कर्जादार आ जाही ना, हाँ, हाँ, हाँ। एले कुछ रुपया ले और केवल ब्याज में ही देना है। ऐसे? हाँ। ठीक है दाऊ जी, आप मन आराम करो ता। ठीक है, मैं आराम करता हूँ। अरे ये चौकीदार। हाँ, वो है। अरे कोनो कर्जादार आही त बताबे रे, पैसा देखे। हाँ, मोर से। हाँ, हाँ, हाँ। ए दे आ गे दाऊ घर। चलो दाऊ घर चिल्ला के देखना चाहिए। दाऊ घर कोनो हवो का जी? अरे कोन है भाई? चौकीदार ते? अरे नारायण दास ते? राम राम। अरे जय राम। हाँ। कैसे आना होइस डोकरा? रेंगत आना होइस चौकीदार। अरे मैं वैसे नी कहा जी। कैसे कथस जी? अरे का काम से आना होइस के हाँ? मोला दाऊ से काम रहिस हे। अरे सुन डोकरा। सुना। तोला दाऊ से मिले से पहली ना। हाँ। वो मुंशी से मिले लगही जी। काखर से? मुंशी। मुंशी से? हाँ। ले चल रे भाई। हाँ, ले चल। ओ मुंशी। अरे देख के रेंगना रे, अभी गोलू चपका जा रतिस। अरे मुंशी। काय? अरे वो नारायण डोकरा हे जी। नारायण डोकरा हे? हाँ। अरे डोकरा तुरंत घर से बाहर निकाल यार। वाह, काबर जी? अरे वो डोकरा भी आथे, बीड़ी मखरू बदल दे, बचा दे, मोर पूरा हिसाब किताब गड़बड़ा जाथे। अरे मुंशी। का? ये 10-20 वाले नोय ना। 10-20 वाले नोय? ये तो मोटा रकम वाले। मोटा रकम वाले? हाँ। मतलब हमरो बनही। अरे जमही। त देरी का बात के चल। अरे नारायण डोकरा तैं? मुंशी तैं? अरे का काम से हस डोकरा? मोला दाऊ काम रहिसे। दाऊ से काम रहिसे? हाँ। अरे का काम रहिसे जी? मोला पैसा के जरूरत रहिसे। का के? पैसा? पैसा? अरे दादा रे। हाँ? अरे सुनत हस चौकीदार? वाह। हमर दाऊ घर से जो भी जाथे फोकट दे पैसा रे। दे पैसा। अरे ये डहन लेही। दे पैसा। ये डहन लेही। दे पैसा। आ ये बीचों बीच के मन ही। दे पैसा। काबर दीदी हो, हमर दाऊ गा पैसा कमी नहीं हे। नहीं हे। उकर बियारा म पैसा। उकर पठवा म पैसा। उकर खोली म पैसा। उकर कलौंजी म पैसा। यहाँ तक कैमरा वाले भैया, उकर चूल्हा म पैसा। फेर कतको आगी बारे, चूल्हा के पैसा जरबे नहीं करे। कतको आगी बारे, चूल्हा के पैसा जरबे नहीं करे। अरे मुंशी। हाँ? अरे जरही का, वो भुंजा घलो जही जी। नहीं भुंजा रे। वाह, कैसे नहीं भुंजाही? अरे, ओ मन गैस में बारथे, चूल्हा के पैसा कहाँ जरही जी? वाह। अरे हाँ जी। दिमाग रे दिमाग। कहाँ है? माड़ी मन में भर के रखे हों। कहाँ है डोकरा? कस डोकरा? हाँ। अरे तोला के पैसा होना जी? नारायण दास। हाँ दाऊ जी। तोला तो पैसा मिल जाही। हाँ दाऊ जी। लेकिन तोर पास गिरवी रखे के कोई चीज है या नहीं है? हवे दाऊ जी, ओकर चिंता झन करो। जमीन के कागजात हे दाऊ जी। जमीन के कागजात है? हाँ। चौकीदार। वाह। नारायण दास के जमीन के कागजात देख। अरे दिखा डोकरा। वाह। ये में सब माछी पोके हे जी। अरे! कदे कला माछी पोके हे रे? ये काय करिया करिया? ओ पेन पोके हे रे। अरे पेन हे जी। का? अरे दाऊ जी। हाँ। ये में तो आधा एकड़ हे दाऊ जी। बस आधा ही एकड़? हाँ। अरे आधा एकड़ से हमर का होही रे? अरे हो जाही दाऊ जी। वो कैसे? इकर खेत तो रोड तीर में हे।